नमस्कार दोस्तों, हमारे लक्ष्मी लोकगीत में आप सभी का दिल से स्वागत है। और भैया दीदी, एगो पत्नी बहुत परेशान है अपने पति से। वो पीने वाला पति है, इसीलिए मैं गाना के माध्यम से बताना चाहती हूँ आप लोग को। जिसके पति पीने वाले निकल जाते हैं वो कितने परेशान रहते हैं। और हमारा ये गाना पसंद आए तो लाइक सपोर्ट शेयर जरूर करिएगा। कमेंट बॉक्स में जरूर बताइए हमारा ये। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरी लहथवाना। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरी लहथवाना। जावन ही पियही में जवन पैसा राउर कर लीजियान हो। ओकरा से बेटा बढ़िया होई है राउर नाम हो। जावन ही पैसा राउर पियही में कर लीजियान हो। ओकरा से बेटा बढ़िया होई है राउर नाम हो। यदि कुछ हो जाई त मोर के दई है सथवाना। यदि कुछ हो जाई त मोर के दई है सथवाना। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरी लहथवाना। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरी लहथवाना। बड़े मुश्किल से सासू घर के चलावली। बड़े मुश्किल से सासू घर के चलावली। अपना न खाली हमरा बेटन के खियावली। अपना न खाली हमरा बेटन के खियावली। अपना न खाली हमरा बेटन के खियावली। हे सैया जोरिल राउर हथवा माना मोर कहनवाना। हे सैया मानल मोर कहनवा राउर जोरिल हथवाना। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरिल हथवाना। जावन ही पैसा राउर पिए में करे लीजियान हो। ओकरा से घर बनिए हुई है राउर नाम हो। ओकरा से घर बनिए हुई है राउर नाम हो। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरी लहथवाना। हे सैया मानिल मोर कहनवा राउर जोरी लहथवाना। हेलो फ्रेंड, हमारा गाना पसंद आए तो लाइक सपोर्ट शेयर जरूर करिएगा। और कमेंट बॉक्स में जरूर बताइए हमारा गाना कैसा